मने आवा में देर होई गी देखा यार। हे भगवान, यो थे कई कीधो? कई हो था आई ना हाथ हमारी रान कई बात। जीवी रा थे? जीवी रा मतलब था कई हमजा? अरे, मु कई रो कि कदी सीरियस हालत तो कोनी हूँ। सीरियस थोड़ी कि मु थोड़ी मैं पांगती पलटे रो तो मैं देखी रो तो खेताड़ी रोटला तो नहीं आई। अच्छा। हाँ यार। बाकी कंप्लीट है तबीयत सब? बाकी तो सब कंप्लीट है। ज्यादा सीरियस तो कोनी कंडीशन? हाँ। हाँ, अबे मने बताओ, कई वई रो तो थाने? वई तो कई नी रो तुम्हारे। कई वई रो? कई नी वई रो। तो फिर के मने ताशा पत्ता खेला बुलायो क्या? अरे नी, न्यू तो ऊपर तो वई रो मारे। ताशा पत्ता खेला थोड़ी बुलाया थाने। हाँ, तो ये बताओ, कई वई रो? मैं फोन एनी वाते लगायो तो थाने, थोड़ो माथो दुखी रो। माथो दुखी रो? माथा हरकी इतनी सीरियस कंडीशन में तो यहाँ बैठा थका हो। माथा में कई सीरियस है इनमें? माथा में घणो सीरियस है। माथो दुखता दुखता कदी केम बड़ी बीमारी रो रूप ले लिया, कन्ने मालूम कोनी। ऐसो तो कई कोनी यार, मामूली माथो दुखी रो आपणे तो। अरे था जाणो कोनी, मैं जाणा डॉक्टर लोग यार। लाओ, एरो तो इलाज करो था। लो। यो कोई? बीड़ी पियो, लो। अब बीड़ी थोड़ी पियो कोई मु। जदी कई पियो? मु जाणू गोरी दे रहा देखा मने। गोरिया ओरिया थी कई नी होयो केरो ही, आज तकलो यूं पकड़ो। गोरिया थी केरो कई न्याल नी वे। गोरी लई लो तो इधर how वही दान फेर वसी वसी बात है। बीड़ी पियो थे तो हान धवेर दो ही टेम। कई? रोटी खावा थी पहला दो बीड़िया पियो, रोटी खावा थी बाद में दो बीड़िया पियो। फिर दने भी पी लो कणी कणी टेम। बीड़िया पियो दवाई ने। एक नंबर कई बीमारी ना आगा न कसो माथो दुखेगा न कई कोनी। और काम करा री एनर्जी मिलेगा, तड़का में बैठ जाओ कई। पियो बीड़ी। पर बीड़ी कुण पिए यार? अच्छा कसा डॉक्टर होता है, बीड़ी पीवा री कई रहा, मने मु बीड़ी नी पियो यार। ए यार, नुकसान मती करो यार, नी पीनी तो दई दो नी। अच्छा कसा डॉक्टर कई के मु कहूँ, सही राह दऊँ मु तो। ठीक है, थाने नी जमी रो तो छोड़ो। मारे के जबरदस्ती थोड़ी कर सका केरण ने। मने मार गोरी दई दो, खाली माथो दुखी रो मामूली, हल्को फुल्को। अभी यो कई है? चलो। लई लो फाकी। गुटको। हाँ तो? अरे गुटको खावा थी के माथो वई रो कई? अरे आको दन थे सान माना उतारो। गुटको खाई उंगे, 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 उंगे करे करो न दीवाला खड़ो आराम थी। एक नंबर वेगा, कई टेंशन नी, माइंड फ्री हो जाओगा बिल्कुल। गुटको खाया करो, हांज बैठ दे तो कई। यार, यो कसा डॉक्टर ने बोले यार, गुटखा खवाड़े कुण के यार? डॉक्टर तो और सलाह दे के ई नशीली चीजा नी खानी। अरे यार, नशीली चीजा नी है, ई कदी कदी सेहत के लिए भी काम में दे कई। मान तो मने मार गोरी दई दो खाली। खाली मामूली सो माथो दुखी रो मारे। दो, गोरी? हाँ, गोरी ले लूंगा तो हो जाएगा। एक काम करा। दवाई देता। दवाई? हाँ। वणती वैदा कशे? कंप्लीट वैदा का गारंटी बंद। हाँ, तो कई बात नी, दवाई बार दे। मौसम परिवर्तन भी होई रो, सर्दी, जुकाम, खांसी कई भी वेगा, तो एक नंबर से ही वैदा का। अच्छा। देखो, मारे पे तो नी है, मु बताऊं थाने। 60 रुपया री आवेगा। 60 रुपया री? 60 रुपया री आवेगा दवाई, ने एक दान में एक दवाई लेवागा, एक शीशी। मतलब एक शीशी एक दान पीनी पूरी? एक शीशी एक दान पीनी। यार, ये कैसी दवाई है यार, या? या मलेगा थाने मारे कूड़ा री वाट पे जो टर्न लई रो कोनी रोड, वही रोड रे खूणा पे दुकान है भाई। यार, वहाँ तो कशो मेडिकल कोनी यार, वहाँ तो खाली वो अपने ठेको है दारू रो। तो वहाँ तो मलेगा। रही न्यू की जो 60 रुपया रो घूमर रही थे। देखो, आपी तो पिया कोनी, दारू वारू आपी पिया कोनी, ने तंबाकू वंबाकू बीड़ी वीड़ी कई पिया। सलाह दो लोगा ने, एक नंबर सही होगा, हांदे पीने हुई जानो। हवे रुदी तन तन्नाट। अतरी एनर्जी आवेगा, तड़का में पाटा दोगा थे ऊपर, ढबी ढबी ब्याना पड़ेगा था। जो पाटी दोगा, फिर ढबी ढबी ब्याना पड़ेगा, अतरी एनर्जी आई जाता। अरे पर दारू पिया रे कुण के यार, कसो डॉक्टर है जो दारू पिया रे के यार? डॉक्टर तो ना कही दे कि दारू नी पीणो सेहत रे लिए। ना के, पर कई एक एल्कोहल ला दे उनमें। एल्कोहल में कई एक थोड़ी सी मात्रा कई गोरिया दवाई में मिला दे। वणा थी के ज्यादा फर्क पड़े कोनी। डायरेक्ट दारू पियो के, तो माइंड पे अच्छो फर्क पड़े वणती, व्यवस्थित काम वे कई। ज्यादा नी पीणो आपणे, हेलो नी पीणो, कम कम पीणो, हिसाब हिसाब थी पीणो। यार, तो कई कर रहा है, मारे नी कराणो इलाज। अरे, अरे, रुको, रुको, कां नी कराणो इलाज? आयो हूँ खोटी भाई, इलाज करूंगा। तो इलाज करो के यार, तने फालतू सीधा बताई रहा। अरे यार, चलो ठीक है, नी आई रे हमज में तो जबरदस्ती कुण करी सके केरे अंडे। यार। और कई वई रो थाने माथा रे अलावा? बस खाली माथो दुखी रो, और कई वे। खाली माथो दुखी रो? खांसी आसी कई? नी, कई कोनी, क्यां थी कई? सर्दी वर्दी? कट कई कोनी, खाली थोड़ोक सो माथो दुखी रो तो अब्बा और थोड़ोक और बढ़ी गयो। पग में कई बीमारी? पग में भी कई कोनी। आंखा में मोतियाबिंद? अरे यार, कई रो मूं आंखो कई करने के खाली माथो दुखी रो, बाकी क्यां थी कई बीमारी कोनी मारे। और कई नी रो, खाली माथो? खाली माथो दुखी रो। कई यार। कई यार मतलब? खाली माथो दुखी रो है, थोड़ी कोई बड़ी बीमारी हो तो इलाज करां में घणो मजो आओ कई। खैर ठीक है, थाने मूं एक काम करां, चेकअप कराई लो। चेकअप काई रो? चेकअप करानो पड़ेगा नी, माथा रे अलावा और भी कई बीमारी तो कोनी शरीर में यूं। तो यो क्यां जानो पड़े चेकअप करावने? क्यां ही जावे जरूरत कोनी, मूं करूं चेकअप तो थाने। ठीक कर रहा कई? हाँ, लो, हाथ दो। करो। ये हाथ री जो रेखा है नी, ये मने यूं बताई री है कि थां आखी उम्र गरीब ज रोगा कई। ये रेखा तो तरसी रही है, देखो, मारे हाथ में देखो, या रेखा देखो, या मारे हाथ में यूं रही नी, थाने हाथ में त्रिकोण बन रो, त्रिकोण। बनती समझ आई। तो थां रेखा कई लेवा देखी रा, नब्ज देखो नी यार, वा देखी न बताओ नी बीमारी कई है। देखो तो मूं नब्ज दूं, पर घणा कई लोग ऐसा हाथ करे कि धीरे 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 रेखा रो भी ज्ञान वही हूँ। नी, नी, आपणे रेखा रेखी थी कई काम को। चलो, चलो, मुट्ठी भींच लो, फिर खोल लो। हाँ, अबे कई नस ऊपर आई जाएगा तो बढ़िया देखा जाए। कई तो कई? अरे मने कई समझ में नी आई रो, दूसरी दो तब। दूसरा डी चेकअप कराएं। दूसरो। चलो, मुंडो खोलो। का? मालूम कोनी, बड़ा बड़ा जो डॉक्टर आते भी चेकअप कई तक करे। मालूम कोनी थाने? मुंडो खोलो। कई नजर आयो? कई नजर नी रो यार। मारी बात समझ में नी आवे। ये बड़ा बड़ा डॉक्टर बैटरी नाखी ने मुंडा में देखे, उन्होंने असो कई नजर आवे यार, जो मने नजर नी रो। तो थाने कई मतलब कई ठिकाणो नी पड़्यो? वो तो मालूम ही नी पड़ री कई। सब फर्जीवाड़ा है, सब फर्जीवाड़ा है, सब बैटरी नाखी नाखी देकर सब फर्जीवाड़ा है, कई कई मतलब नी आई रो नी। तो मूं तो कई रो, थाने तो मूं बीमारी मुंडा ती बोली ने बताई रो यार, मारे माथो दुखी रो तो वेरी गोली दई दो नी, थां तो बस वेरो इलाज कर दो नी। डॉक्टर थे हो कि डॉक्टर मूं? थे हो। बस तो बे, मने मारे हिसाब ती कार्रवाई करनी पड़े। पर बीमारी तो मारे वई री नी। अरे तो थाए बताई दो, अबे मने मारे हिसाब ती इलाज करा दो। माथो दुखी रो? और कई नी रो? बस कई। घर परिवार में केरे कई तकलीफ नी? लड़ाई झगड़ा तो नी चालता घर में? कलेश तो नी रो हांदा फिर? थां मतलब घर रो सुधार कराई रा के मारे माथा रो सुधार कराई रा, यूं बताई दो पेला। वंती भी फर्क पड़े, घर में कलेश वे, घर में लड़ाई झगड़ा चाले नी, घणो बीमारी वे और तकलीफ आवे। चलो ठीक है। यो कोई कर रहा? शांत मान बैठो रहो। अरे पर यो कई करी कई रहा यार थे यार। यो कई? इंजेक्शन लगाऊंगा। खोलो पैंट। तो मारे इंजेक्शन का लगाई रहा था? जदी के मारे लगाऊंगा ही। बीमारी थाने है तो थाने लागेगा नी इंजेक्शन तो। अबे थोड़ो माथो दुखी रो, उनमें इंजेक्शन कुण लगावे यार? कसो डॉक्टर लगावे? मूं लगाऊं। मूं दूसरा डॉक्टर पति कोनी, मूं घणो ईमानदार आदमी हूँ। देखो, आज कई है, अबार थाने माथो दुखी रो, हर कोई डॉक्टर वेगा, गोली दे देगा। थोड़ी देर हव हो जाएगा, हवेरा में फिर माथो दुखणो शुरू, फिर गोली दे देगा, फिर हव हो जाएगा, फिर हांजे फिर माथो दुखणो शुरू। मूं जड़ ती मिटाऊं इलाज ने। अबार एक इंजेक्शन लगाऊंगा, महीना खान तक माथो ही दुखेगा था। कई? आंटी, मूं कई लूट पाट वारो काम नी आपणे। कम पैसा में how काम करा, नी यूं है कि इलाज आपणे, हमारा पेशेंट रो इलाज सही बनता है। चल। तो कई गारंटी केरती हव हो जाएगा? गारंटी तो केरी कोनी दुनिया में। गारंटी केरी कोनी। थाने मानी केरी गारंटी कोनी। अबार कई ये इंजेक्शन लगाई दऊं, 3.5 घंटा में थे मर जाओ। कई गारंटी? कुण गारंटी लेगा? गारंटी केरी कोनी, सब वरना गारंटी रहा है। अतरो होश कई ने थालो जिंदगी में, लो खोलो पैंट। अब मारे नी लगाणो यार, इंजेक्शन नी लगाणो। वो घर में कोई और वे वंडे लगे था इंजेक्शन। मतलब? अब दवा भरी ली है तो वगड़ेगा नी उन्नी। अरे पर यार, माथो दुखी रो तो मारे लगी दो नी, मारे लगी दो कई, मने गोली दई दो नी यार, इंजेक्शन कुण लगावे आपा? नी लगाणो इंजेक्शन। इंजेक्शन मारे लगाणो। ए यार, घणा दिन ती केरे इंजेक्शन नी लगायो। तो दवाई ढोरी दी यार। पानी तो में तो। लो गोरी देता हो, दई दो यार मने। कई बोल रहा? गोरी दई दो नी यार, माथो दुखी रो मारो और दुखवा लाग्यो गाटो खतरनाक। गोरी लो का? हाँ। वाह, नी मानो लोग तो कई कर सकते। कई? पानी। पानी तो है। अबार लेनी कई? हाँ, अबार लेनी। ला। तो थाए कई लई ली गोरी? का? गोरी तो मने दो नी था। थाने लेनी? थाई ले लो, लो, एक थाने दे दा। तो थाए ले दिया, मूं कई लई लो? अरे तो मारे तो पेट री बीमारी है, इलाज चाल रो बार एक महीना खानती। हाँ, दवेर मारे तो बाथरूम में ले, वण में वीती आखो आखो दन। अच्छा। तो अबे कई का बा गोरिया इलाज चाल रो, देखा बा थोड़ो फर्क पड़्यो। तो मने गोरी दो नी, मने तो दो यार थे। थाने कई री माता री? हाँ। या बुखारी दई दूं? बुखारी का दो का? माथो दुखी रो तो बुखारी गोरी का लूंगा मूं। माथो दुखता दुखता बुखार भी आई सके कणी भी टाइम। तो यार लई लो बुखारी दे तो, लो। ए बुखारी गोरी कुण दे यार, माथो दुखी रो, खाली मरण नी कराणो। अरे ढबो ढबो। नी दऊं। नी दई री यार। ठीक है। कई वई गयो यार, मन कई। माथो दुखारी गोरी नी है यार मारे पे। हाँ? हाँ यार, माथो दुखारी गोरी खत्म हुई है। तो अत्ती देर टाइम पास का कर रहा, पहला कही देता नी यार मने। टाइम पास कई है, मैं उसको कदी थाना भलो करता मारे कई मां। पहला और हल्को फुल्को दुखी रो तो और घाटो माथो दुखवा लाग्यो है। ठीक है, मैं चालूं। ठीक है। माथो दुखी रो, अबे एक और इलाज है। चाय पियो आप, चाय ती भी माथो उठी जा कई। वाह, ठीक है, चालूं। हाँ, ठीक है। हाँ, ने घर में केरे भी कई भी बीमारी वे नी? कट कई केरे कई कोनी। नंबर तो है के मारा थान पे? हाँ, अब डिलीट करूँ डबो। अरे रुको, रुको, थाना नंबर भी आई है मारे पे के? महान फिर फोन लगे दूंगा, कई भी तकलीफ है फिर फोन कर जो, है नी? ए, मुके कई रो? कई कई रहा यार अबे, और कई है? अपने अस्पताल में पहचान है, तो एक काम करो, चालो मारे हंडे, तो मु थाने आईसीयू में भर्ती करी दूं। आईसीयू में का करी दोगा मने, मतलब? अबार ते उन्हें तब तम तड़का मुत्ता तका हो। हाँ। और क्या ज्यादा मांदा हो जाओगा? आईसीयू में कई एसी लाइट थी वहां पड़ता हुआ। हाँ। ने अब थाने कई जबरदस्ती हा लेवा री भी जरूरत नी पड़ेगी। वो यूं मने आंख पे लगे जाएगा, परबार हा लेवा जाएगा। आराम से पड़्या रहनो, नो टेंशन, आखो दन एसी में। हाँ। चालो एक काम करो, वहां भर्ती कर दूं, एक नंबर उतारी जो, चालो। अरे तो कशा डॉक्टर हो यार, वगर काम में कई आईसीयू में भर्ती हुई तो हूँ कई वही मेली कई नी रो मारे। तो बढ़िया ऐशो आराम जिंदगी में लगा यहाँ कई है, तब तम पड़्या लो, चालो आओ यार, मां सेटिंग है तो लोग यूं के देखो इलाज करो आदमी, लो चालो आओ। अच्छा कई कर रहा है यार यो यार? नी रे। बस ठीक है, मैं चालू। आदमी है यार। और घाटो बीमार वई जाऊंगा यार, मुं इधर रहो तो।